कहाँ हस वो? अरे, आ तो भाई। ते कहाँ चल देथस सांझ कुन वो? कहाँ चल दूँ सांझ कुन? हाँ। कहीं लगथे? आय? काम बूता करत रहिथंव का? हैं? त तोला ठंडा नहीं लगत हे एको कन? मोला कहाँ ठंडा लगही? सुबेरे 4 बजे ले बिस्तर छोड़े हंव, ततका बेले चूल्हा आगी बुगी में बइठे रहिथंव, त अभी तक ले मैं आगीच में रहंव। त सुन तो। काय? ले चल भाई, ते चूल्हा में आगी वागी फूकत रहिथस, त तोला ठंडा नहीं लगत हे, त चाय वाय बना देते कहिथंव। त बना दे हंव, चाय बना दे हंव, शक्कर हवय? काली तो आधा पाव लाए रहेंव ना। हाँ, आधा पाव लाए। सुकन्या मन बइठे रहिस हे। हाँ। त उही मन पी के गिस हे चाय। ओहो। अब कहाँ पाँव मैं शक्कर? अउ? त शक्कर नहीं हे? नहीं हे शक्कर। ले त मैं शक्कर लेके लात हंव, चाय पत्ती अउ शक्कर। हाँ। ते आगी वागी सिपचा के रख, नहीं त मैं निपट जाहूँ, तइसे लगत हे एकदम ठंड हे। नहीं, नहीं, मैं चाय बनाहूँ, ते जा आगी सिपचा के रख। मैं जल्दी से लात हंव, हाँ? हाँ, ले जा। चल रे दादा। अब भैया ए घर रुके बर लागही, ओती जाहूँ कहत हंव त सांझ होगे। अब भैया ए घर आज रुक जात हंव। भौजी। ओए। कइसे सुन्ना सुन्ना दिखत हे, भैया कहाँ गे? सुन्ना सुन्ना दिखत, कहाँ जाही, दुकान तरफ गे हे। बइठे। आगे। आ, दादा रे। तो घर में बोरिया बिस्तर के कमी परे, ते मैं ये हर आए हंव। काहे, काहे का भौजी? नहीं, काय कहिहंव जी, तुमला कोनो कुछु नहीं कहे। भौजी? काय? कइसे आए हस त कइसे पानी कांजी काहे बर नहीं पूछत हस? भुला गे रहेंव जी, थोड़कन ले लात हंव। देहे के मन नहीं हे। नहीं, नहीं, नाराज झन हो, लात हंव, लात हंव। ले लो पानी। अच्छा होइस, खाना पीना हम एक संग नहीं मांगे। का हे ना भौजी, जात रहें। हाँ। घर कोती जात रहें, ठंड के बेरा हे, अब ओती गाड़ी नहीं मिलत हे। हाँ। मैं समझेंव कि भैया मन जगह, भौजी मन जगह आज ना, तो रुक जाहूँ कहिके ना आए हंव। ले, अब आ गे हस त कहाँ तोला भगाहूँ भेजहूँ, तेकर ले रुक जा। चार पहर रात ल रहि लेबे, बोरिया बिस्तर तो एकदम कोरी खई का हवय मोर घर म, त ठहर लेबे। चल, एकन मत बइठ। गोड़ हाथ ला धोना हे, नहीं धोना हे? ले, नहीं लागे ना भौजी। हाँ, चल। अंदर म चल ना गा, कते डहन रेंगथस, उहे डहन चल। कोचरहिन, कोचरहिन गोठियाथे। कहीं तो नहीं बिगाड़े हंव भाई मैं भैया भौजी के। वो समझ नहीं आत। ले चल, कोई बात नहीं। ए बाई ल देखथों ना, एक तो शक्कर वक्कर, चाय पत्ती के रेट मन एकदम बढ़ गे। कोई भी आ जाथे, तेला पिया देथे गा। चल तो ठंड में मरत हंव, चाय बनवा दूँ। बाई, ओए। सुन तो। काय? ये दे, जल्दी से ते कइसे मुंह एकदम कइसे घुस्साइल घुस्साइल देखथस वो? का हो गे? वही दे आहे। वो साले कोन हे मोर घर? कोन आहे किधर? अरे सारे उरे मत कहि, सुन डरही त गड़बड़ हो जाही एकदम। त कोन आहे वो? तोरे भाई ताय। एक तो हमर घर म बोरिया बिस्तर नहीं हे सोए बर। हाँ। एक ठन खटिया हे। हाँ। त कते मेर ओला नंदा डारबे तेला मोला बता। अरे, रहन दे, कहीं हो। अब आ गे हे त चार पहर रात ला रुक जाही, सबेरे अपन चल दिही। सबसे पहली चाय बना तो। चाय हाँ, छोटे भाई ए खून हे, त थोड़ी छोड़बे। कहाँ, कहाँ हे? मैं कोंटा म परे रइहंव। ले, कहीं नहीं हो, ले, चाय ले, जल्दी बना, जल्दी बना के ला भाई। गणेश। हाँ भैया। चला बइठ। पाँव परत भे। खुश रह। सब बने बने घर डहन? हाँ, घर कोती लो, वहाँ गे रहेंव गा रायपुर। हाँ। इंटरव्यू दिलाए। हाँ। बहुत भीड़ रहिस हे। अच्छा, हाँ। इंटरव्यू में लाइन लग रहिस, बहुत आदमी ना। हाँ। त काय करबे, अब टाइम हो गे, ओती जात ले। तहूँ हाँ, एक तो खटिया गोरसी तक नहीं हे, एके ठन खटिया हवे, अउ तहूँ हाँ ठंड वंड के दिन में एको ठन कहीं साल वाल चादर वादर धर के नहीं आए रहिते रे। अब कइसे करबे? ला चाय लात वो। हाँ, लात हंव। ये ले। ले चाय। ये चाय। अउ ते पी डरे चाय? हाँ, मैं पीहूँ बाद में। हाँ। वैसे तो शक्कर अतका कन धर के ला रहे, हाँ। अतकी कन बचाहूँ, हवे चाय पी लूँगी। ले, ले, कइसनो करके। भैया, तोला एतक ठंड लागत हे त एको ठा स्वेटर वेटर नहीं लेते गा? ले ना, ये तो गर्मी दिन आ जाथे, तहां ने ले लूँ। हाँ। ले देखत हस। पूरा ठंडी भाग जही त गर्मी दिन आही त सूटर ली। कुछु कहेस का भाई? नहीं, नहीं, कुछु नहीं कहे। ले चाय पी डरे? हाँ, पी डरे। चल अब जठना पिंडा के व्यवस्था थोड़ा कर लेथन। हाँ। अब सांझ होत हे। हाँ। अब खाबो पीबो, अब आराम करबो, सकरी बेसला लगाबो। हाँ, ठंडा के बेरा आगे, बहुत चल, अब थोड़ा आराम उराम करबो। ले चला, ले आ। ए, सुन ना का? हाँ, बता भैया। अब ये दे सोए बसे के टाइम तक हो गए हे। हाँ। अउ ये पलंग हा एके ठन हाबे। अउ कैसे कैसे सोबो बसबो? कैसे कैसे सोबो बसबो कहिथस? हाँ। मैं हा अकेला में सोहूँ। हाँ। मन दोनों भाई फट्टी बिछा के नीचे में सो। ऐसे का? अउ नहीं त का? ए, सुन ना, हाँ। सुन ना रे। हाँ, बता भैया। तोर भौजी हा एमे सुत जही। हाँ। अउ हमन हा नीचे में सुत जाबो दरी में। तुम्हरे विचार हे का? है ना? हाँ। तो चल त, अब आराम कर लेथन, जठना पिटना जठा लेथन। ले, ले। अब इधर रात होत हे, है ना? हाँ, हाँ। ले चला तो, चल, ले, चल, चल। ए दे दरी ल धर, ए दे दरी ल धर, इही कर बिछा लेथन। है ना? बिछ गए? अउ रहा, मैं कथरी लात हूँ। अउ नहीं हे भैया? अउ नहीं हे जी, नहीं हे, एक ठन हे, लो, दोनों भाई ओढ़ लेबो, है ना? ले। ये लो, ओढ़बो का? हाँ, ये लो, ओढ़बो। चल, ले, ले। बने लगत हे भैया? अरे हाँ, जाड़ लगत हे। No, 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 no. चुप ना, चुप, चुप ना। हाँ, सुन। देखत हस भैया ला, एतका ठंड म मोला छोड़ के भौजी जगह वो कम्बल में सो गे। कम्बल ला लाहूं मैं। No, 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 no. अरे, अब ते कैसे करथस? ठंड लागत भैया। आय? बहुत ठंडा लागत हे। अरे, ठंड लागत हे? हाँ। तो हूँ, अब बताऊँ, ऐसे कर, सुन ना, आधा रात तो हो गए हे, ऐसे करथन, ठंड लगत हे ना, अब कैसनो करके चल भाई, अब रात ला तो काटबेच करबो, है ना? कैसनो छोड़ के झन जाए भैया। अब नहीं जाओ। अति ठंड लागत हे। अरे हाँ। रात भर हो गे, मार बेंदरा सरीक एती कूदत हे त ओती कूदत हे। इंखर मन के तो तमाशा ल देख देख के मोर दिमाग ह खराब हो गे। लदक ना भैया। अबे, आधा कथरी मोला दे ना बे, मोला दे ना बे। ऐसा कर ना भैया। हाँ? ठंडा हो गे, बिहनिया हो गे। हाँ। आगी बार देते तब भुरिया ला ताप लेतेन गा। चल, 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 आगी जला। ले, जला जा, माचिस वाचिस ला। हाँ। मैं है ना, हाँ। आगी वागी तापे वापे के मैं कोशिश ही नहीं करों। अब ते आगे हस ना, तो ये दे, मैं हाथ वाथ ल सेकत नहीं, मैं कभू आगी नहीं तापों। तो मोरो चोंच ले भैया, महूँ आगी नहीं तापों। हाँ। लेकिन ठंड के मारे का करबे, एतका बेर तो मैं मॉर्निंग वॉक में निकल जाता हूँ। ऐसे क्या? हाँ, बहुत 4-5 किलोमीटर तक एको कनिक नहीं रुकों, सरर भागेच वालों मैं। ऐसे क्या? हाँ। मैं तो कतनो ठंड रहे, ठंडा पानी में ना, नदिया में 4 बजे रात को उठ के नहा लेता हूँ। हाँ, चार हम हो कसरत करता तो कहाँ ठंडा? ऐसे क्या? हाँ, कहाँ वो पसीने पसीने हो जाबे। ऐसे क्या? जान पूछ, हाँ। शरीर में ना वो खून ह दौड़थे। हाँ। ताकत हे, ताकत। ऐसे क्या? हाँ। मोरो नहीं आगे ताकत। आज का हे? हाँ, हाँ। ये तुहर गांव में रद्दा बाट नहीं हे ना दौड़े के लिए। हाँ, उबड़ खाबड़ हे। हाँ। हमें इसने भाई। भट्टू। अरे, ए भट्टू। आ तो, आ तो, आ तो। अरे, एकर आ ना। खुश रह, खुश रह, खुश रह। एकदम सब्बेरे सब्बेरे ले कइसे ते आत हस वो? तुमन ला भी बिहनिया लागत हे, 8 बज गे हवय। आय? तो 8 बज गे हवय। अच्छा हाँ, त कदे डहर ले आत जात हस के पूछथों वो सारी। 8 बज गे हवय, तभी तो आए हो, 7 बजे निकले रहे हो घर ले। अबे, ए, इती आ। हरामखोर नहीं तो। वो थोड़ा, वो काय ना छोटे भाई हे, वो थोड़ा नियत खोट्टा ढंग के हे। ते जानतेच हस। त सुन ना, त आज तो आए हस, हाँ। त अभी रहिबे का दू-चार दिन वो? एक हफ्ता के छुट्टी बर आए हंव, शीतकालीन के। अच्छा, शीतकालीन छुट्टी में हस? हाँ। त कहीं स्वेटर वेटर स्वेटर नहीं लाए हंव, त लेबे नहीं? वाह, त स्वेटर वेटर किधर? मैं स्वेटर ला दूं तोर बर, हाँ। रजाई भी ला दूं। कस गा भैया? ओए। मैं रात भर जाड़ में मरे हों त एक ठो गोदरी के व्यवस्था नहीं कर सके। हाँ। अउ ओकर बाद तोर बर स्वेटर लूहूँ, साल लूहूँ, कम्बल लूहूँ कहत हे। वो तो सारी हे बे। हाँ, सारी बड़े हो गे। हाँ। अब भाई हे, खून के भाई हे, गलत हो गे। अब वो समझदारी बे, अपन अपन बात वैसे बात पूछना। हम समझ गेन गा। ए, कहाँ हस वो? ए। दीदी। ओए। आ ना वो। काम होता नहीं। ए दे, ऐसे, ऐसे। खुश रह ना, नहीं, खुश रह। हाँ। हाँ, बने, बने, बैठ। ए, ले बैठ। ए, सुन ना। हाँ। ए, ते तो 8 बजे ते किथे सबेरे ले घर जाहूं कि कहत रहे, अभी तक ले नहीं गे जी। 8 बजे? ता जी। कैसे भैया? ओए। चाय तक बिहने बिहने ठंड में नहीं बनाया गा, तो इसने जाहूं गा, जुच्छा गा। ले ना, होटल बासा म पी लेबे, जा मोटर गाड़ी कारोबार हे, सांझ रात हो जाए, वो लंबा सफर के रास्ता जान निकल ना। हाँ, हाँ। त कथरील ले। ठीक है ना, ठीक है, बढ़िया है, सारी आए है। कथरील दे दे। नहीं लेगो गा, नहीं लेगो। नहीं दे। सारी आए है, बढ़िया खवाबे। हाँ, हाँ। हाँ। ले जा। नहीं खवाही ता? जा, हाँ। ले जा, निकल। ठीक है, ठीक है। सुन ना वो। काय? ए, खाना वाना त बन गे होही? हाँ, बन गे। अब सारी आए हे। हाँ। भाते भला बनाए होबे ते, हाँ? सारी आए हे त थोड़ा एक आध किलो कुकरी उकरी ला देते। मोर इच्छा होत हे भाई। त जा ना ला डर। आय? 15 दिन ले तोला बोलत आत हंव, कुकरी खाबो जी, कुकरी खाबो। त नहीं लाए हस। हाँ। हमारे यहाँ हे त तेहा लपर लपर करत हस, कुकरी खाबो कहिके। अब सारी नहीं, अब तो सारी ताय, अब तो जानते जान डरे, जान डरे। अब मोर एक चीज समझ नहीं आत हे यार। का चीज है? अब खटिया गोरसी एके ठन हबे, हाँ। अउ सारी एक तो अब्बड़ दिन में आत हे, हाँ। 3-4 साल में आत हे, हाँ। सोए बसे के व्यवस्था वगैरह कैसे करबो? ऐसे करतेन का? कै दिन बर आए हे? शीतकालीन छुट्टी भाई, एक हफ्ता बर आए हे। एक हफ्ता? ऐसे करबो ना, अब खटिया एके ठन हबे, हाँ। तीनों झन सुत जबो ना, ते ओ पार सुत जबे, मैं हा बीच में सारी सुत जही, ओ पार मैं सुत जहूं। तोर कहीं लगथे, तोर मुंह में आगी लगे, तोर नाक में एकरा रेंग देतिस। अरे? तोला रोना परे। अरे चुप रे, तोर नाक में बवासीर हे, उल्टा सीधा मत कहे कर। दिमाग खराब मत करे। दिमाग काबर लड़का? ये है ना सारी, हाँ। तोर बहिनी हे, मइके जाहूं कहिके एक महीना हो गे, रटन ऊपर रटन धर ले। अब अभी ते 8 दिन रहूं कि किथस। त सुनत हस वो? काय? अब मइके जाहूं कहिके वहाँ मुहूं ला फुलो हस। आय, जाबो नहीं का? एक महीना रही कहूं, एक महीना रहूं, आहूं कहिके। हाँ। अब सारी त आ गे। अब 2 महीना रह जाबे जा ना। अब ते 500 के बेच में तो 5000 देत हंव पगली। अच्छा, हाँ, हाँ। हाँ। मोर बहिनी हर आए हे, त तैं मोला मइके भेजहूं कहत हस। हाँ। अउ पैसा 500-1000 रुपया धराहूं कहिके, यहाँ हाथ में मोर चूड़ी नहीं ढंग से। ले। 20 रुपया हाथ ले नहीं निकले। मैं अभी नकदी ये 10,000 दे देथंव पगली तोला मैं, है ना? त चल। रोगहा, मुंह मा जात हे। त सुन, त सुन ना। काय? त ऐसे करतेन कि किथों, जा ना, 2-4 दिन रहि के आ जाबे, ज्यादा दिन मत रहिबे, त मत रहिबे। ये 2-4 दिन कहे? काबर जाहूं मैं हा कथों? जा ना ते। कहाँ जाहूं? कहाँ जाहूं, कहाँ जाहूं करत हस? अरे यार, चुप रहो तुमन, मैं जाहूं का? अरे कदी मैं तो रहे आए हंव। नहीं। ले, मैं जात नहीं, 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 नहीं। मत जा। काहे लड़त तुमन? अरे हमेशा के हमार मन के इसने काम कर। ले, सुन, मत जा, ते भर मत ए जा। भाटो, ओए। तो जा ना, मुर्गा लेके आबे, दीदी बोलत हे ता। ए, मैं लेके आत हंव, जा तो, एक हफ्ता तो रहिबे। जा तुमन घर डहन जाओ तो। हाँ, ले, हाँ। मैं आत हंव, हाँ? ले जा। हाँ, हाँ, चल रे दादा। चल नोनी। चल। चाय वाय बनाहूं। हाँ, मत लड़े करो। अरे, रात दिन के काम कटर। सुन ना, हाँ? एक तो ठंडा दिन हे बहिनी, शीतकालीन छुट्टी म आए हस वो। ते कहिबे त हो सकथे तोर भांटो हर बोरिया बिस्तर ले लेवा दिही। चार झन सगा पहुना आथे त ओला रखत नहीं बने बहिनी। काला ओढ़ाव, काला बिछाव कहिके लगथे। एकेच ठन खटिया हे, कहीं कुछ सुटर उटर सब बोल लेवा लेबे ओकर कना, बोल बोल भांटो के। निमगा चिट्टा हो। एकदम ले ना दीदी, चिट्टा। टेंशन मत ले, मैं लेवा दूं। लेवाबे हैं? हाँ, हाँ।